राम राम मेरे सारे छोटे बड्डे ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज और एक सच्ची घटना लेके आई हूँ बे, सुनियो और अपनी राय जरूर दियो आप अपनी सोच का हिसाब तै। पूरी वीडियो देखोगी जब भाई या घटना समझ में आवेगी आपके। तो जिस बाहण ने बताई है उसके भाई दो बाहण भाइयां की शादी आटे साटे में कर दी। यू आटे साटे का मामला है। आटा साटा भाई चुगड्डे में भी हो जा है, तिगड्डे में भी हो जा है। तो उनका आटा साटा बिल्कुल आमे सामे था। ज्यूकर नू ला लो है कि मैं मेरा भाई का साला का चली जाऊँ और मेरी ननद मेरा भाई का आ जा, तो नू आमे सामे का आटा साटा था। वा उस घर में चली गई, वा उस घर में चली गई। तो अपना ब्याह हो गया। तो जो इस बाहण ने भाई बताई है, उसकी बाहण तो अपना ठीक ढाल काम करण लाग गई, ठीक ढाल रहण लाग गई। और जो वा भाभी आई उस घर में, तो वा एक डेढ़ महीना तो रही ठीक। घर में भाई बाबू है नी, माँ और भाई दो भाई हैं, एक वो ब्याह दिया जो और एक उससे छोटा। तो वह भाई बिल्कुल सीधे पाधरे परिवार। तो एक डेढ़ महीना तो रही बे ठीक, फिर उसने जमा उनका जीना हराम कर दिया सारयां का। तो 6 महीने होए थे ब्याह ने, तो उसने भाई वो अपना आदमी भी बहका लिया। तो वा अपना जो छोटा था उसका देवर और उस अपनी सासू तै, दोनों तै अलग हो गए, वह अलग रहण लाग गए। साल पाछे बेटा हो गया, बेटा हो गया तो अपना फिर भी उनने भाई वह टिकणे नहीं देंदे उनने। तो 2 साल जब ब्याह न होए तो उसके पीर आल्या ने के करया कि जो भी वो सामान सगुन का, दहेज का ला लो, कुछ भी ला लो, दे रख्या था, वो भी सारा उल्टा ले गए। और जो उसकी जमीन थी कुछ उसके छोरे की जो हिस्से में आवे थी, वा भी सारी उसकी बिकवा दी। और उसने भी ओड़े ले गए, अपनी छोरी ने भी, और वो उस छोरे ने भी भाई वो घर जमाई ले गए, जड़ा उस छोरे की बाहण ब्याह रखी थी। तो कुछ दिन पाछे फिर उसने भी परेशान लाग गए करण। तो वा तो चली गई थी उसकी भाभी तो ओड़े, और उसने भी भाई दहेज का भी लाग गया उसने कहना, अक तू अपने घर तै ल्या। तो वा इतनी परेशान कर दी कि वा जमा मेंटल होया करे नी भाई, इसा दिमाग बना दिया, मेंटली टॉर्चर कर दी वा। तो कुछ दिन पाछे उसकी माँ ने भाई सोचा, अक वह तो भाई ले गया अपनी बेटी ने, और बेटा भी गया, बेटा भी उनके बाल में हो लिया, तो मैं अपनी बेटी ने ले आऊँ, कुछ दिन भाई रह जाएगी। तो उनकी के बसावत थी भाई, जिस घर में वाहे कहा करे हैं कि मुखिया ना हो, तो उन घर के भाई नुए बिरान माटी होया करे। बोले, जिनके बोले मर जा बादशाह और रुलदे फिरे उजीर, तो एक काम हो जाए भाई, जिस घर का मुखिया चला जा है। तो वा माँ चली गई, चली गई तो ना उसते भाई फोन पर बात करण दे माँ बेटी की कदे भी। अगर थोड़ी बहुत बात हो जाए तो धोरे बैठे रहूँ और रिकॉर्डिंग पर राखूँ उसने, तो उन्हें सारा बेरा पटदा रहे। और चली गई वा उसने लेण, लेण चली गई तो पूरे राजी राजी बोले उसने कि माँ जी, बोले ठीक रहो है या तो बिल्कुल, अर हम 5 दिन में, 10 दिन में इसने फिटाणा में ले आवांगे। तो उस छोरी के भी एक छोरी होगी, और जो वा भाभी भाई पीर में चली गई उसकी, उसका दो बालक सैं। तो उसने सोचा भाई सादी थी बेचारी, सादी भोली थी, उसका कुछ समझ में नहीं आई, अक चल ठीक रहूँ है, कहूँ है, तो अपने फिटा ले जावेंगे। तो चली गई वा उल्टी है, उसने बाट देखी एक दो महीना, तो फिर वही किसे रिश्तेदारी आला ने बताई है कि वा जो तेरी बेटी है, वा तो बहुत दुखी कर रखी है सासरा आला ने, बहुत परेशान कर रखी है। तो उसने माँ ने भाई जब बेरा लाग गया उसका असलियत का कि मेरी बेटी ने क्यों कर रखा है। वा खुद तो भाई उसते वा मिलण भी गई जब भी उन्हें कुछ भी नहीं बताण दिया, और ना फोन पे भाई उसते बात करण देवे ढंग ते। के हो गया, कदे भाई 2 मिनट, 1 मिनट बात कर ली। तो अपनी बेटी ने भाई लेण चली गई उसकी बात सुन के ना, तो जाके न बोली, मैं अपनी बेटी ने लेके जाऊंगी। और कितने दिन हो गया आपने कहा था, फिटाण भी नहीं ले आया आप। मैं बाट देखूं ना, आप फोन पे बात करण देंदे। बस नुए बहाने मार दिए उनने कि माँ जी, बस फोन पे एक आधी बार मिलदा नहीं, एक आधी बार बात नहीं होंदी। तो नुए बस हम कुछ नहीं कहंदे इसने, जमा सुथरी ढाल राखा हाँ। और हम इब आण नहीं हो रहे थे, आपे आ गए इब। तो नू बोली, ठीक है, फिर तो मैं लेके जाऊंगी। नू बोले, ना माँ जी, हम ले आवांगे, बोले, मिलवा ले जावांगे। अक ना, आज तो मैं अपनी बेटी ने लेके जाऊंगी। अर वा भी बेटी ने भी कह दिया, अक आज तो मैं अपनी माँ गले जरूर जाऊंगी। इतना तो उसने कह दिया भाई। तो लेगी भाई वा, उन्हें सोचा भाई आज तो या ना माने, तो लेगी वा अपणा घरां, लेगी तो जाके ना भाई वा अपणी बेटी ने पूछण लागी, "कुकर राखैं बेटी तने, क्यूकर के?" भाई वा कुछ नी बतावै, इतनी मेंटली डिस्टर्ब कर राखी थी वा। तो वा नू नू कहवै के मैं इब उल्टी मेरा सासरे नी जाऊंगी कदे भी। अर रोण लाग जावै भाई या बात कह के नै। तो उन्नै तो भाई दो चार दिन होए थे आई नै, तो उनका तो आया फोन, अक आ जा तू, अर आड़ै पड़ोस में शादी है, तो शादी में शामिल हो लिए। तो वा फोन पे भाई नाटगी, नू बोली, "मैं नी आऊँगी।" तो अपणे नू कह के ना भाई उसने फोन काट दिया, दो चार बात करके ना, अर अपणी माँ ने भी कहण लागी कि मैं कदे भी नी जाऊँगी उस घर में। रोण लाग जावै बस या बात कह के ना, और कुछ भी नी बतावै वा बात। तो फेर भाई घरक्यां ने देख्या के भाई या तो जमा पागल सी बणा दी वा छोरी। तो उसकै भाई दवाई दुवाई दिवाई, फेर दो चार महीने तो कुछ ठीक होई वा। तो दो ही महीने होए थे उसनै गई नै, तो उन्नै सोच्या भाई ये तो ना घालां, क्यों ना बेरा था भाई, अपणी बाहण तो उन्नै घरां बिठा ली, वो अपणा जीजा भी घरां बिठा लिया, उनकी जमीन भी बेच के ना भाई अपणा हड़प ली उन्नै, और सारा सामान जो दिया था वो भी वापिस ले गए। तो उन्नै तो नुए डर था कदे ये भी नी घालैं अपणै। फेर उन्नै के करया, आण की उनकी हिम्मत नी होवै, कदे ओड़ै जावां अर कदे मैं ओड़ै मार पिटाई कर दें भाई म्हारै गेल्लै, कदे कुछ इल्जाम ला दें, आण की भी नी हिम्मत होवै। तो उन्नै के करया, उसकै भाई चोरी का इल्जाम ला दिया। अक वा म्हारे सारे गहणे लेगी काढ के नै, जितनी भाई म्हारा टूम ठेकरी थी घर में, सारी लेगी काढ के नै। तो फेर भाई उन्नै उस भाई नै, छोटे नै, माँ नै भाई अपणे भाईचारे तै बताई है बात, गाम राम में भाई जो बड्डे छोटे थे उन तै बताई, अक नूर नू भाई कहाणी हो रही है, बेरा तले पटे जावै है बे। और फेर बताई के नूर नू छोरी का चोरी का इल्जाम ला दिया। तो उन्नै भाई गाम राम आळ्यां नै भी कही, अक भाई उन्नै झूठा इल्जाम लाया है, तो फेर हमनै भी कुछ ना कुछ करणा पड़ेगा भाई। इतनी म्हारी छोरी मेंटली डिस्टर्ब बणा दिया, जमा जमा पागल बणा राखी, अर फेर भी हमनै भाई कुछ भी नी कह्या, कुछ भी नी बोले। तो उन्नै भी भाई फेर कहे सुण्या था बड्डे छोट्यां कै, तो उसका छोटा भाई नै भाई दहेज का केस कर दिया, केस चाल पड़्या। तो फेर उन्नै भाई पंचायत कर ली समझौता करण खातर। तो एक पंचायत होई, उसमें कोई समझौता नी होया। तो फेर उन्नै भाई दो चार महीन्यां के बाद फेर दूसरी पंचायत करी, और उसका भाई, उस छोरी का भाई भी आया जो अपणा घर जमाई बण्या बैठ्या था। उसनै भी भाई आके ना पंचायत में जो बड्डे गाम राम नै भाई सारे बुला लिए उननै भी, और उस बड्डे भाई नै भी माफ़ी मांगी के मैं भी अपणे आड़े रहूँगा और माफ़ी मांगू, मेरे पै गलती होगी। और उन सुसराड़ आळ्यां नै, उस छोरी के सुसराड़ आळ्यां नै भी भाई माफ़ी मुफी मांग ली, अक समझौता कर लो, हम भी माफ़ी मांगां हां, हम अपणी नै छोड़ जावांगे अर म्हारी नै भाई ले जावांगे, म्हारी बेटी नै छोड़ जावांगे, म्हारी बहू नै ले जावांगे। तो बड्डे छोटे कहण लाग गए उसतै, अक बेटी जाणा पड़ेगा। बोले, इब समझौता कर लिया इननै, माफ़ी मांगै हैं कि आज के बाद हम कुछ भी नी कहवांगे अर जमा सुथरी ढाळ रवांगे, सुथरी ढाळ राखांगे। अर इब ये तेरा भाई भी आ गया, तेरी भाभी भी आगी उल्टी, अर तू इब अपणे घरां चली जा बेटी, म्हारै कहणै तै। तो भाई जाणा तो नी चाहवै थी वा बेटी, तो अपणा छोटा बड्डा का भाई दबाव दे के ना उन्नै घाल दी। छोटा भाई तो राजी नी था कि मैं मेरी बेबे नै घालूं कोनी। तो भाई बड्डे छोटे कहण लाग गए, तो उस बाहण नै भी सोची के चलो भाभी आगी, भाई आ गया उल्टा, तो इब तो आड़ै बैठणा भी ठीक नी, तो जाणा ही ठीक है। तो उसनै भी भाई हाँ भर ली जाण की, और चली गई वा। भाभी भाई घरां आ गए, अर वा चली गई है। इब कुछ दिन पहले गई है वा, इब्बे मई में। तो उस दिन के बाद भाई जब भी उसकी माँ फोन करै है, तो ना तो भाई उसनै फोन पर बात करण देंदे, इब भी वहाँ टॉर्चर कर रहे हैं, बिल्कुल सही नहीं राखदे। तो इब आपे बताइयो वे बाहण बेटियो, भाई सबकी आप अपणी सोच है, सबके भाई नए दिमाग हैं। तो इब उन्नै भाई के करणा चाहिए? वह भाई भाभी तो आगे घरां वापिस, उन्नै तो भाई कोई दबाव नहीं था, आपे गए थे, आपे आगे, उन्नै तो वो कोई टॉर्चर भी नहीं कर रहा था। और ना कोई भाई उन्नै कुछ, वाए तंग कर रहे थे भाई, वाए अपणी सासू नै अर अपणा भाई देवर नै, अपणे परिवार आळ्यां नै तंग कर रही थी। आपे गई थी, आपे आ गई वा। और वा छोरी है भाई जो उसका भाई जमा बिल्कुल जीणा हराम हो रहा है। तो उस बेटी की तो भाई जिंदगी खराब होगी बिल्कुल। 4 साल ब्याह नै होए हैं बस, और 4 साल में ये इतने भाई कांड हो लिए। एक बेटी है उसके, और भाई जो वा उनकी भाभी है, उसके दो बालक हैं, एक लड़का है, एक लड़की है। तो नू बताओ, इब वा कुकर आपणी पूरी जिंदगी भाई काटेगी, कुकर रह सके है? तो घर में भाई कोई सा आदमी नहीं मजबूत है कि उनने भाई सबक सिखा दे। बेटी ने भाई उल्टे घरां लियावें तो वह जा पाछे भाई उनने घाल दे कोनी। तो उनने भाई के करणा चाहिए, के ल्याणी चाहिए उल्टी, अक ओड़ै राखणी चाहिए, अक के कुछ कानून का भाई सहारा लेणा चाहिए। तो वा भाभी थी जो वा उल्टी आगी, 2 साल वा सासरे रही थी, 2 साल वा पीहर रह आई। और जब वा बेटी आई थी, वा 1 साल में भाई इब वापिस गई है, 1 साल रह के गई है वा। तो 1 साल में वापिस गई है, तो इब उसतै भाई ना वा बात करण देंदे, और कोई भाई मायके में तै, कोई रिश्तेदारी में तै जावे है, तो बिल्कुल भी उसतै भाई उसके धोरे बैठे रहवें हैं, पहरा देवें हैं गारड़ की ढाल, तो उसने कुछ भी नहीं बताण देंदे। और उसने भाई इब भी सही नहीं राखदे उस बेटी ने। तो अपनी राय आप भी जरूर दियो। उनने भाई घर आल्यां ने के करणा चाहिए, अपनी बेटी वापिस ल्याणी चाहिए, वापिस केस करणा चाहिए, के करणा चाहिए भाई? वह तो भाई आगे उल्टे चले गए थे, और आगे के उल्टे भाई जो जमीन थी वा भी बेच दी, वा भी खा खू के ना, बेच बेच के खा खू के आगे उल्टे। और वा बेटी भाई ओड़ै दुखी सासरे में। तो ये भाई कर तो देवें हैं अट्टे सट्टे की शादी, तो इनमें भाई बेटी पिस जा हैं। और अट्टे के सट्टे की शादी भाई वह करे हैं जिनके बेटे ना ब्याहे जांदे। क्यों, बेटी तो ब्याही जावें सबकी, बेटी रंदी नहीं। क्यों, छोरियां की संख्या घणी हो रही है, छोरियां की थोड़ी हो रही है। तो बताइयो भाई, अपनी राय जरूर दियो आप भी। तो के करणा चाहिए भाई उस परिवार ने? तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।